चेरका भाई, अरे चेरका, कहाँ हस रे? आ तो एती। का होगे टेकड़िया? का होगे? बिहनिया बिहनिया हमर घर में आ ले हस अउ कुकरा बासे कस चिल्लावत हस। भैया रे भाई छेरका, खाल्हे पारा डहन में आज घूमे बर गे रहे हंव। बिहनिया बिहनिया ले देखथों कि ओती सब्बो डहन गणेश मढ़ावत हे, सब्बो पारा म। एक हमरे पारा हवे, जिहां गणेश नइ माढ़त, बड़ सुन्ना सुन्ना लागत हे भाई। कइसे करबो बे, आय? मैं कहे रहूं बने, हमर पारा म सुग्घर अकन गणेश मढ़ाबो कहिके, तुही मन ह साले नइ मढ़ान केहे। ले ना रे भाई, जेन होगे तेन होगे। अब जल्दी कन सबो संगवारी जुरियाथन अउ गणेश मढ़ाथन। जल्दी जल्दी पंडाल ला बना देबो, कतिक बेर लगही? चल जा त सबो संगवारी मन ला बड़ बेर तरी जुरियाए बर कहिबे, जल्दी जा, बुला के लाबे सबो झन ला। अरे साले मन एको झन नइ आवत हे, कते कोती चल दे हे, जल्दी आतिस ते साले मन। का होगे बे साले, एकदम जल्दीबाजी में बुलाए हव, बटकी के बासी ल छोड़ के साले के ला। रहा ले ले, पहिली सबो झन ला जुरियावन धर, तेकर बाद बताहूं। फेर छेरका, का होगे, बड़ हड़बड़ हड़बड़ बुलाहस? का होगे रे बेटा, काबर बुलाए हो, काबर बुलाए हो, आय? खेत डहन जात रहूं तेला आहूं साले। ले त आप सबो झन जुरिया गे हो, त सुनव रे भाई। ले रे भाई, सुना अपन बिरहा बेदना। मैं बिहनिया बिहनिया ले खाल्हे पारा डहन गे रहे हंव, त देखथों कि सब्बो पारा में गणेश मढ़ावत हवे, त हमरे पारा भर में नइ मढ़ात हे। त मैं कहत रहे हंव कि हमरो पारा में घलोक गणेश मढ़ातेन कहिके। हाव बेटा, बने कहत हस रे, गणेश माढ़थे त बने भराए भराए लगथे पारा ह। चलो त सोचे का बात हे, गणेश मढ़ाथन चलो। अरे साले भैया हो, हैं, तुमन गणेश मढ़ाए प्लानिंग बनात हो, मोला नइ बुलाए हो। चुप रे साले, तें बीच में आके पटर पटर मत बघार। ले त, मैं कका अउ कढ़ी गणेश लाए बर जात हन, तुमन ह पंडाल ला सजावा। लेव त बेटा हो, जल्दी जल्दी चलो, पंडाल ला घलोक सजाए लगही, जल्दी जल्दी, बेरा हो गे हे। ले चला चला नोनी बाबू हो, जल्दी जल्दी सजावा पंडाल ला। हाव कका, हाव गा, जल्दी जल्दी सजावत हन हमन तो। ए चिपरी, जा तो, दे में ले एक कन ईंटा लाबे। टूरा के सच्चा नहीं तो, एमन चिपरी के, अब नहीं ना मजा ईंटा। हाँ? जा ना रे लाबे, मजाक मजाक में किथे जोट रहा। ओकर तो आदत ल जानथस ना तें। हाव नोनी जा, गणेश पंडाल ला जल्दी सजाए बर हे। गणेश भगवान के बात हे तो जात हूँ पूरा, नहीं तो कदाप नहीं लाते मैं। ले ले, झोंक रे टुरा। ए, तई वो, मुड़ी लग पड़ गई, ए टूरी गतर किया। अबे टुरा, अब कैसे लगत तोला, आय? चुप रे टुरी, एकदम गतर के, बेचारा को मुंह खोल ले हंसो, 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 किजिर, किजिर। ले चुप रे बेटा, कुछु नइ होवे रे। ते कहत हस त चुप हो गेंव कका, नहीं नीचे में उतर के टूरी ल गोंय गोंय मारे रहितेंव। हमन गणेश लाने बर जावत हन गा, तुमन गणेश पंडाल ला बने सरीक सजा के रखो। हव गा, बने एक नंबर सजाहू हमर गणेश पंडाल। हमन तो सजात हन रे, जाव ना तुमन जल्दी कर लाहू गणेश ला। हव ना बे साले हो, इही जगह बात करते रहो तुम, चलहू घलो, बेरा होवत हे तियव। ले बेटा रे, चलो जल्दी। करे कर, कर ले स्टार्ट कर। बोल गणेश भगवान की जय। जय। ले लइका हो, अब गणेश पंडाल तो सज गे हवय। गणेश ननैया मन के भर इंतजार हवे, तहन गणेश भगवान ला स्थापना करबो। हाव का कका, अतका बेर होगे ओमन आवत नइ, एती हमन सबो पंडाल ला सजा डरेन, अउ ओखर मन के आरो दउहा घलक नइ। ले रे बेटा, जा रे, गणेश के नानत ले तेहा पंडित महाराज ला बुला के लाबे। हाव, त ओखर घर ला त मैं नइ देखेंव कका, कदे मेर हावे ते। अरे, ते पंडित के घर ला नइ देखेस रे? हाव, ले ठीक हे, त कका मैं जात हंव। हाँ, उही तीर जाबे, तहन कोनो भी ल पूछ लेबे, बता दिही। अरे गणेश वाले मन कतका बेर आही कका? अतका बेर होगे आवत नइये, असकट लगत इहाँ खड़े खड़े। ले ना वो बेटी, आही, बड़ दुरिहा म हावे तो लाने बर गे हे ते। ले कका, मैं पंडित कर ले आ गेंव। पंडित ह किहिस हे, "जा बेटा, मैं एक ठन पूजा ल करके आवत हंव, अगोरबे अइसे किहिस हे, अउ मैं आ गेंव। ले ना रे, ते तो आ गेस, फेर ए मूर्ति लनइया मन तो नइ आए हे, अतना बेर होगे। अरे वाह, पंडाल ला तो एकदम मस्त सजाए हो तुमन। हाँ, अब आ गेस। कबे ले कहाँ रहे? हम तो ये साले आए नहीं। दर्शन में रहिस तो अभी कदे डहन ले टपक गेस। बोल गणेश भगवान की। चुप ना टूरी, आके मोर ऊपर कब्जा। जय। हट, चल रे भाई, पहुंच गेन पंडाल में। ले अउ भाई, बेरा होवत हे, जल्दी उतारो गणेश भगवान ला। अरे, अभी लानत हो गा तुमन गणेश ला? मैं पहिली ला डरे होही कहत रहेंव। अरे, आपो आगे महाराज? ले बढ़िया हे, चलो संघरे संघरा सबो हो जाही अब। अरे, पहिली लाए रहितेंव त तुमन मोर ठेलहा में धर दे रहेव अभी। ले कुछु नहीं होय महाराज, बेरा में त आगे। ले गा, का गोठियावत खड़े हव? जल्दी गणेश ला उतारा अउ स्थापना करा भाई। ले त गा, जल्दी उतारो। आओ ना गा, चलो उतारो। अबे साले, वो जग रहे रहे उतारो उतारो कि कहू त थोड़ी उतरही। ये जगह उतारन लगहू तभे तो उतरही गा गणेश भगवान। हाँ ना भाई, हमन दोनों झन भर थोड़ी उठा डरबो एक बार गणेश ला। ले ना रे भाई, आत गेन गा, अब उतारन लगो, चलो। ते हे मेर का बोकर बोकर देखत हस टुरा, हैं? जाके उतारन नहीं लगस? ले हाथ ले ना, जावत हूँ, जावत हूँ। बोल गणेश भगवान की जय। बोल गणेश भगवान के ददा की जय। साले हो, जय भर बोलवाहू धुन उठाहू घलो? हाँ भाई, लेन गा उठावत तो हवन गा। ले अउ बेटा हो, जल्दी कन करो रे, मोला दूसर जगह जाना हे, नहीं मैं छोड़ के भगा जाहूँ। लेन महाराज, अब आगे हस त स्थापना च करके जाबे। ले अउ बेटा रे, जल्दी कन उठा के लानो रे, स्थापना करो। हाँ काका, हाँ गा। बोल गणेश भगवान की जय। बोल गणेश भगवान की जय। अरे बने उठाव ना रे, कइसे करथो तुमन ह? एती मोरे डहन सब तो भार आ गे। ए गा काका, जा ते कन ट्रैक्टर ला आगू डहन खसका के आबे। हाँ बेटा, ले मैं जात हूँ रे। ले बेटा हो, अब अंदर डहन लेगो रे। ले बेटा हो, अब अंदर डहन लेगो रे। जय। चलो बेटा हटो रे, अब गणेश भगवान ला मढ़ा डरे हो, त हटो मोला एक कन पूजा करन दव। हाँ, हाँ, ले त महाराज जल्दी पूजा चालू करें। ले त महाराज पूजा अब चालू कर। दूबी पान फूल उल सब लाने हव बेटा हो? हाँ महाराज, हाँ, हमन तो लाने हवन गा, सब चीज लाने हन, एकदम सब व्यवस्था हवे। बढ़िया करे हो बेटा हो, बढ़िया करे हो, हैं? हाँ। लेव ना त जाव ना बेटी हो, फूल पान मन ला लाव। हाँ महाराज, लावत हवन गा। लेव त बेटा हो, मैं पूजा चालू करत हूँ, जेन जेन उपास हो आगू म जाव। मैं उपास हूँ महाराज, मैं उपास हूँ। महूँ उपास हूँ महाराज, महूँ उपास हूँ। महूँ उपास हूँ महाराज, महूँ उपास हूँ। वाह साले कड़ी, मैं देख तोला बिहनचे बिहनचे फरा रोटी खावत देखेंव, अउ उपास हूँ। ले बेटा, कुछ नहीं रे, सब चलथे। ले बेटा, पूजा चालू करत हूँ, हैं? अपन अपन ऊपर जल छिड़काव। ओम शुद्धिकरणम समर्पयामि, शुद्धिकरणम समर्पयामि। ओम नवग्रह स्थापना करिष्यामि, गौरी गणेश स्थापना करिष्यामि, कलश स्थापना करिष्यामि, श्री गणेश जी महाराज स्थापना करिष्यामि। ले बेटा हो, सबो झन फूल धर लव। ओम गौरी गणेश नवग्रह पुष्पम समर्पयामि, गणेश जी महाराज पुष्पम समर्पयामि। ले बेटा हो, अब गणेश स्थापना हो गे, चलो आरती करो, हैं। ले रे कड़ी, चल आरती गा रे। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, दाई तोर पार्वती अउ ददा महादेवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, दाई तोर पार्वती अउ ददा महादेवा। बोल गणेश भगवान की जय। जय। बोल लड्डू के खवैया की जय। ले त बेटा हो, पूजा पाठ तो हो गे, अब ब्राह्मण के दान दक्षिणा दे देतेव, त महूँ अपन घर डहन प्रस्थान करतेंव। ले रे भाई चिरपोटी, दे दे रे, 20-25 रुपया होही ते। या, 20-25 रुपया में का होही लइका हो, बने 500-600 देतेव त बने बात बनतिस भाई। हे गा काका, दे तो पैसा महाराज ला दे बर। ए ले रे बेटा। ले तब चलत हंव जजमान। हाँ महाराज, ले जावव आय। त संगवारी हो, हमर ये गणेश स्थापना वाला वीडियो कैसे लगिस, आप मन कमेंट में जरूर बताओ। अउ हमर वीडियो ला लाइक करके चैनल ला सब्सक्राइब घलो कर देहू।